छत्तीसगढ़ मनवा कुर्मी क्षत्रिय समाज के बैठक म 20 प्रकरण के होइस समाधान। खरोरा म काली छत्तीसगढ़ मनवा कुर्मी क्षत्रिय समाज के वार्षिक बैठक संपन्न होइस। एमा समाज के पदाधिकारी मन डहार ले 20 मामला के आपस में मिलजुल के समाधान करे गिस। बैठक म राज प्रधान ठाकुर राम वर्मा ह किहिन कि समाज के बीच में मेल जोल अउ प्रेम मोहब्बत, स्वागत सत्कार बनाए रखे बर आपस में मेल मिलाप बहुत जरूरी हे। ऐसे में कोई भी किस्म के विवाद या मनमुटाव के समाधान आपस में चर्चा करके ही करना सबले बढ़िया हे। अदालत, कोर्ट कचेरी के चक्कर लगाना पैसा समय दोनों के बर्बादी हे। हमारे बेटी बेटियों का जो त्रुटि पारिवारिक विवाद होता है, उसको सुलझाने का काम होता है। यहाँ पर हमारी बेटी की गलती हो या हमारे बेटे का गलती हो, इन बेटा बेटी को समझा करके उनके गृहस्थी को बसाने का काम हमारे समाज के द्वारा किया जाता है। और आज स्थिति हमारे समाज का देखते हैं कि अंतर्जातीय ब्याह जो है, जिसकी सूचना हमारे समाज के स्वजाति लोग आ आकर के देते हैं, ये बहुत हमारे समाज के लिए चिंतनीय का विषय है। ए बैठक म मुख्य संरक्षक महेश नायक ह किहिन कि आजकल शादी के नाम में पैसा के बहुत ज्यादा खर्चा होवत हे, उहें डीजे के कान फोड़ू संगीत से भी संस्कार और संस्कृति के पतन होवत हे। उनकर कहना रिहिसे कि शादी ब्याह के मामला में आजकल कोई भी संबंध ज्यादा लंबा नहीं टिकत हे। एखर पीछे गलत परंपरा के पालन और पुराना संस्कार की उपेक्षा जैसे बात ला जिम्मेदार ठहराए जा सकत हे। ए बैठक में कार्रवाई के संचालन राजमंत्री दौलत धुरंधर, ज्योति प्रकाश वर्मा और दूसर पदाधिकारी मन करिन, जबकि 800 स्वजाति मन बैठक में शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।